बाकी पिताजी रे बेटो कोई 35 साल को वेग्यो न कदी ब्याव। पिताजी जगह जगह फिर गया, लेकिन कठे बांदड़ो तो मंडियो कोनी। एक दिन जोग संजोग री बात, हियाळा री रात, इन पाड़ला घर में कोई ब्याव हो, ब्याव में ढोल बड़ो गहरो बाजतो। पिताजी रसोई में बैठा रोटी बणावे, बेटो बारे आंगणा में ऊभो। पिताजी कियो, बेटा, ढोल बाजे, ढोल ही गहरो घणो बाजे, कन्ने बाजे, देख न आ तो। बेटो गयो बारे फेड़ा माथे जान पिताजी ने कहे, पिताजी, ढोल तो कोई भला माईत है जको रे बाजे, बाकी बाजे जणो अठे बाजे, बर 35 लिया। हाँ, ढोल ही पड़्यो पड़्यो हड़गो। लेकिन सजनो, चोखा कर्म करियोड़ा होवे, हकरो भाग्यशाली आदमी होवे, बो ही जिण सत्संग में आन बैठ सके, सुण सके। बाकी कई कई जागरण में आए, कई अठे आया बे रोटी जीमन पाछा गया रा। के हलवो हगड़ो बण्योड़ो है, हल्दी बढ़िया बण्योड़ी है, जीम जीमान आपरे घरे गया। लेकिन आपां लोग, आप लोग भाग्यशाली हो जणो आप इण सत्संग में बैठा हो, सुण रिया हो। क्योंकि महात्मा भृगु ऋषि एक बार देवताओं री परीक्षा लेवण वास्ते आया। परीक्षा लेता लेता महात्मा भृगु ऋषि भगवान विष्णु रे कने गया। विष्णु भगवान सो रिया। उण टेम भृगु ऋषि जान विष्णु भगवान रे छाती रे ऊपर लात मारी। भगवान जाग्या, जागन महात्मा भृगु ऋषि रो पग पकड़ लियो, पैर पकड़ लियो। पैर पकड़न महाराज ने केवे के महाराज, म्हारा हाडका है नी विष्णु भगवान के, ए बड़ा कठोर है, एन आपरो पग इतो कोमल है, मैं आपने आ पूछणी चाहूं के आपरे इण पग रे लागी तो नी है म्हारे हाडकों री? इने कह्या करे खमिया लक्षण, और इने ईज कह्या करे सजनो मर्द, और इने ईज कह्या करे मिनख। जके रे मो नरमाई है, नरमाई रा लक्षण है, बो ईज इण संसार में मिनख है, बाकी मिनखों री इण संसार में कोई कमी नहीं है, लेकिन मिनखों में मिनखपणो नहीं है। मिनख जगत में मोकळा, मिनखों तणो सुकाळ, अर ज्यां मिनखां में मिनखपणो बां मिनखां रो। लाखां में लाधे नहीं, करोड़ां में जोय, अरबां खरबां भेळा होवे जणो मिले एक या दोय। बस में चढ़ने वास्ते जाओ, आपणे सीट कोनी मिले। ट्रेन में चढ़ने जाओ बण वास्ते 200-250 टिकटों वेटिंग में हाले। अने एयरपोर्ट माथे जाओ फ्लाइट में चढ़ने वास्ते, बण जगह ही भीड़ ही भीड़ मिले। लेकिन साहब मिनख तो घणा है, लेकिन मिनखों में मिनखपणो नहीं है। मिनख मिनख सब एक है, जाणे लोक गंवार। अरे पापी पशु समान है, भजन पुरुष अवतार। भजन पुरुष अवतार बोई मुक्ति पासी। अरे पापी पड़सी नरक में, मार जमों री खासी। इतरा तो सगराम के सुण लीजो नर नार। अरे मिनख मिनख सब एक है, जाणे लोक गंवार। महात्मा केवे कि इता मिनख है, अगर जका मिनखां में मिनखपणो नी है, तो मिनख में और बांदरा में कोई अंतर नहीं है। क्योंकि मिनख रे तो मूस हुवे न बांदरा रे कांई हुवे? पूंछ हुवे। मूसों लियोड़ी मिनखों रे बागोड़ा री मिर्चों वे ज्यूं, लेकिन मिनखों में मिनखपणो नी है। जणो सगराम दास जी महाराज पाछो लिख्यो कि नर वानर सगराम के दोनों एकण भाई, ओ माया में मगन है, खुशी गलूरा खाय। अरे खुशी गलूरा खाय अभागे अनरथ कीनो। अरे एण हीरो दियो गमाय, एण हरि भजन नहीं कीनो। अरे आ पूंछ नहीं आ कसर है, देखो दिल निरताय। अरे नर वानर सगराम के दोनों एकण भाई। भव सागर अथंग जल भरियो, घणा डूबा थोड़ा तिरिया। अरे गुरु खीमजी रे चरणे माली लिखमो जी बोले, जद फेरा 84 रा टळिया। अरे आदू आदू पंथ निवण पद मोटो, संगत संतों वाली करिया रे साधु भाई, बिना निवण कुण। बोलो भक्तों भगवान की, गोसाई जी महाराज की, वीर तेजाजी महाराज की। एक भजन छोटो सो तेजाजी महाराज रो, उण बाद में और भी कलाकार भजनों री प्रस्तुति देला। धन्यवाद।